झारा झारा साहेब मोर नेमताला झोको झारा झारा मोरे नेमताला झोको झारा झारा साहेब मोर नेमताला झोको झारा झारा आके आसन विराज साहेब भिंतीला सुनला बारंबार आके आसन विराज साहेब भिंतीला सुनला बारंबार गुरु झोंको महंगू बाबा झोंको खासी गुरु झोंको अमर दास झोंको बालक दास झोंको अगर दास झोंको बालक दास झोंको अगर दास झोंको झोंको करुणा हो माता विजय गुरु हो मोरे नेमताला झोंको झारा झारा आके आसन विराज साहेब भिंतीला सुनला बारंबार आके आसन विराज साहेब भिंतीला सुनला बारंबार में गुरु झोंको अनादि गुरु झोंको अड़गड़िया दास झोंको कुंदन दास झोंको गला में दास झोंको बला में दास झोंको गला में दास झोंको बला में दास झोंको झोंको करुणा हो माता विजय गुरु हो मोरे नेमताला झोंको झारा झारा आके आसन विराज साहेब भिंतीला सुनला बारंबार आके आसन विराज साहेब भिंतीला सुनला बारंबार माता झोंको पवारा माता झोंको राधा माता झोंको कनूका माता झोंको दर्शन माता झोंको कौशल माता झोंको दर्शन माता झोंको कौशल माता झोंको झोंको सफुरा दाई मिनी माता वो मोरे नेमताला झोंको झारा झारा आके आसन विराज साहेब भिंतीला सुनला बारंबार आके आसन विराज साहेब भिंतीला सुनला बारंबार झारा झारा साहेब मोरे नेमताला झोंको झारा झारा आके आसन विराज साहेब भिंतीला सुनला बारंबार झारा झारा साहेब मोरे नेमताला झोंको झारा झारा आके आसन विराज साहेब भिंतीला सुनला बारंबार C-Log Digital Recording Studio, Cordoba. Contact number 9907119215.